नमस्कार प्रणाम आप सबके स्वागत बा वीडियो में। वीडियो बनावे के मकसद ई बा कि एगो हमार गाना लॉन्च भइल बा। जौन गाना बहुत प्यारा सॉन्ग बा जौन चैनल पर रिलीज भइल बा। उस चैनल के नाम बा NM भोजपुरी। तो आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, आप सब लोग जाई और अपन प्यार आशीर्वाद दीही। जे तोरे बड़ कलाकार के दीही ला जा, वो तोरे ई छोट कलाकार के भी प्यार दुलार दीही जा। गाना बहुत बेहतरीन बा। यूट्यूब जौन चैनल से रिलीज भइल बा उ चैनल के नाम बा NM भोजपुरी। तो आप सब से रिक्वेस्ट बा और ई वीडियो के फुल आवाज करम जा। ई वीडियो में गाना भी आप सबके सुनाई और ई वीडियो को शेयर करी जा। और फेसबुक पेज पर देख रहा बनी जा, फेसबुक पेज के फॉलो करी जा और यूट्यूब चैनल के तो सब्सक्राइब कर दीजा। घंटावा दबा दे हम जा, मजाक ना रियल बताओ तनी। घंटावा दबाइन जा तो ऑल कर दे हम जा दबा के कि कोनो भी वीडियो आ चाहे कोनो भी गाना आ चाहे कोनो चीज़ बनाई तो आप सबके पास नोटिफिकेशन पहुँचे, तो आप लोग देखें और प्यार दीजिए जा। चलिए हम गाना भी गाएं और गाना भी सुनाई। चलिए आप सबके सुना रहा बानी, तो गाना सुनी जा, आप मजा ली जा। प्रशासन गाना के नाम बा प्रशासन। चले निषाद जी के शासन में जानी। गाना बहुत प्यारा बा। तो कैमरामैन थोड़ा पास आइए। गाना बहुत प्यारा बा। आप सब लोग आशीर्वाद दी जा, दबा के शेयर करी जा और कमेंट करके भर दी जा कमेंट। पूछिए पे रखेला नामा झुके न देला कबो सानामा। ई सोनामी सिंह जी गईले बड़ी, हमारा संगे ड्यूट कईले बड़ी, बहुत प्यारा गावली। ये पे रखेला नामा झुके न देला कबो सानामा सानामा। पहुँच बाकी देवे ल खाली भाषण जानू। सुनो, चलेला जिला में निषाद जी के शासन जानू। तनामा धोके देखी छोड़ दी प्रशासन जानू। तनामा धोके देखी छोड़ दी प्रशासन जानू। बहुत प्यारा सॉन्ग बा। आप सब से रिक्वेस्ट बा, आप लोग सुनी और फेसबुक पेज पर देख रहा बनी तो वीडियो को शेयर कर दी जा। यूट्यूब पर देख रहा बन जा तबो शेयर करी जा और अपन प्यारा प्यारा कमेंट से ही कमेंट बॉक्स भर दी जा। आप सब से आई फल चूमे दिने दोपहर में बोल दी कौन बाटे गाँव या शहर में। वे करे जा। सुनो तनी गाना याद नहीं के भाई तो माफी से हम मिल के बसाइले हो मन मंदिर में यहाँ जानू तोरे तक कबीर में। सुना बिगाड़ी का सुशासन जानू। चलेला जिला में निषाद जी के शासन जानू। तनामा धोके देखी छोड़ दे प्रशासन जानू। तनामा धोके दे तो छोड़ दी प्रशासन जानू। बहुत प्यारा सॉन्ग बा हो भाई लोग। तो आप सब से हाथ जोड़ के बा रिक्वेस्ट, आप सब महिला सब गर्ल सबसे रिक्वेस्ट बा, आप लोग शेयर करी गाना के। पहचान जानू यूपिया बिहार में नया नया खंड रोजे छपे अखबार में। हो चारों तरफ नाम चलेला। मुझे बात लागे बीरा हमार जान में निकाया विधायक रोजे आवे पहचान में। कले ना मुरारी दया निधि के घासो जानू। चलेला जिला में निषाद जी के शासन जानू। तनामा धो दे बूत छुई ना प्रशासन जानू। तनामा धोके देखी छोड़ दी प्रशासन जानू। तरह के कोई ना रुकी। आशा ना पूरा विश्वास बा कि आप सबके सुन के मजा आयल हो। तो आप लोग ये गाना भरपूर सुनी, अच्छा से सुनी जाके। जौन चैनल पर रिलीज भइल बा उस चैनल के नाम है NM भोजपुरी। तो आप सबसे हाथ जोड़ के रिक्वेस्ट बा, आप लोग NM भोजपुरी पर जाएं और अपन भाई के, अपन मित्र के, अपन दोस्त के, अपन साथी के गाना सुनी और प्यार दुलार दी जा। और फेसबुक पेज पर देख रहा बनी तो फेसबुक पेज के फॉलो कर दी जा
और यूट्यूब पर देख रहा बन जाए तो यूट्यूब के सब्सक्राइब कर दीजिए, घंटावा दबावल ना भूलम जा। आप सबसे रिक्वेस्ट बा। जय हो भोजपुरिया समाज।